पसीना। एक बणा मजदूर, किसान कमाया अनाज तनै। ए रै आंधी पीसै खा ज्या कुत्ते, कोए बचत ना आज तनै। खून पसीना एक बणा जमींदार, कमाया अनाज तनै। आंधी पीसै तेरा खा ज्या कुत्ते, कोए बचत ना आज तनै। ये भाई रमेश कुमार 100 रुपए से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद है। खून पसीना एक बणा जमींदार, कमाया अनाज तनै। यू मजदूर 24 घंटे काम करता है, यू किसान देवता 24 घंटे काम करता है। इसका ना कोई टीए है, ना कोई डीए है, ना कोई भत्ता है, ना कोई डिग्री है, ना कोई प्रमोशन है, ना कोई त्योहार की छुट्टी, ना शनिवार की छुट्टी, ना इतवार की छुट्टी। जितना कमाया इतना ही टोटा आया। सुणे कौन? सरकार। सरकार हमारी सुणनी। ये राजली गांव से हमारे रिटायर फौजी साहब 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। आदरणीय हमारे किसान नेता 100 रुपए से मान सम्मान करते हैं सुरेश कोथ जी। छोटे भाई ने 200 रुपए से मान सम्मान किया। हमारे आदरणीय साथी चैनत गांव से 100 रुपए से मान सम्मान करते हैं। नसीब जी सात रोड माइल टोल प्रधान 100 रुपए से मान सम्मान करते हैं। भाई विजय कुमार सिसाय गांव से 100 रुपए से मान सम्मान करते हैं। और हमारे अजीज छोटे भाई विश्वपाल, प्रोफेसर छत्रपाल जी के सुपुत्र, जो आपके अच्छे और बुरे भगत में न्यू बैठणिये भी थोड़े रह गए। इननै भी बेरा पिट गया, जनता के बीच में जाओगे जो किमे ले लोगे। वीरेंद्र कुंडू जी, जो आदरणीय मंत्री जी के गोती भाई हैं, वहां कड़वा गांव में इनका कुंडू सम्मेलन था, मंत्री जी भी गए थे, मैं भी गया था। यानी मैं या तो किसान और मजदूर का या खापां का गावणिया। 500 रुपए से मान सम्मान करते हैं, पंचग्रामी से होंगे शायद। हाँ जी, थारे तै आगे तो फिर दूसरे भाई आगे। पंचग्रामी का तन्नै रुक्का पड़ाया था। हाँ, ताकत तो थी, आशीर्वाद तो भाईचारा का, हल्के का मिला। और इस छोटे अजीज के लिए, ये भी हमारी शान है, आपके भाई, आपके बेटे हैं, मंत्री जी के सुपुत्र हैं, इनके लिए, छोटे भाई के लिए भाई सारे जने जोरदार ताली बजाओ साथियों। कलाकार साथियों का मान सम्मान किया, बार बार धन्यवाद। सतवीर चेयरमैन मिर्जापुर, ना पीसे देणी आंगा तो मन्नै मुंह तो लायक जय बेरा। 500 रुपए से मान सम्मान करते हैं चेयरमैन साहब का, बड़ा बड़ा धन्यवाद। भाई हळ गिल्डी, हळ गिल्डी, तेल सुहागा, मर कै खेत संवार लिया। बीडीओ बोल्या कर्ज तकावी, दफ्तर में जमींदार लिया। लेण गया जब खाद बीज, तेरा गेल्या नंबरदार लिया। अरे लेवणिये और दिलवावणियां नै बीच में कई हजार लिया। अरे कदे बीज कदे खार लिया, किमे ले गया लूट बजाज तनै। खून पसीना एक बणा, जमींदार कुमाया अनाज तनै। आंधी पीसै तेरा खा गया कुत्ते। ओ मेरे यार सुदामा रे। यार सुदामा रे, यार सुदामा रे। और आदरणीय मंत्री जी के चहेते, मंत्री जी के साथी, मंत्री जी के कार्यकर्ता, मंत्री जी के वर्कर, जो गांव गांव जाकर, गली गली जाकर मंत्री जी के आशीर्वाद दिलाने का काम करते हैं, उसके नाम से, मंत्री जी के नाम से, भाई प्रोफेसर के नाम से 1100 रुपए से मान सम्मान करते हैं उस भाई के लिए भी और आदरणीय प्रोफेसर साहब के लिए भी। जोरदार ताली बजाएं साथियों, जोरदार। कैसे? विजयपाल भाई पाबड़ा, विजेंद्र प्रधान जी पाबड़ा से 500 रुपए से मान सम्मान करते हैं पंचग्रामी के साथी का, भाई का बार बार धन्यवाद। अरे 24 घंटे तन्नै खेत घुमाया, 1 मिनट की फुर्सत नहीं किसान नै, मजदूर नै, फौजी नै, 1 मिनट की भी। लाल बहादुर शास्त्री ने नारा दिया जय जवान और जय किसान का। ऐ मेरे देश के किसान, मेरा देश अनाज से भूखा है, तू इसका पेट भर, तन्नै बीज दूंगा, खाद दूंगा, दवाई दूंगा, ट्रैक्टर दूंगा, कल्टीवेटर दूंगा। ये बोळा कुणबा कमाण जुट्या, मिलणा चाहिए था किसान को मुनाफा, मिल्या कर्जा। ये तो पाछा है कि सुरेश थोड़ा बंधन हा लाग गया, नी मन्नै देखे, बाएं कह रहे कि गाड़ी की 60 की स्पीड, आगे बूढ़े की 120 की स्पीड। छोड़ गया जूती भी क्यों आई मैं। धनोदा गाम में, धनोदा गाम में प्रचार करूं मैं किसान यूनियन का। अर मन्नै कह्या, मखा ताऊ जुगलाल है के? एक बूढ़ा न्यू बोल्या, क्षेत्रीय, मैं उड़ै तै आया हूँ, ओखा पिंडन छोड़ के आया हूँ, खोडर पट्टी में ना उसका मकान। आज जाया मंत्री जी, मैं उसके गया, उसने 15 एक साल का छोरा भेज्या, देखा ये कौन है? गळ में मेरा अंगोछा, हाथां में भजनां की डायरी। अरे बूढ़ा न्यू बोल्या, भाई काले हो, इशारा कर दिए। हाथां में भजनां की डायरी देखी, छोरा मेरे कनी का हठ लखाया, पाछा मुंह करके न्यू बोल्या, हाँ वाए। अरे बूढ़ा कूद गया कांध पे को। मखा तेरा दादा रे छोरे, न्यू बोल्या जी गाम गया है। मैं भी करड़ा है कि मैं कोई गया। छोरा डर गया, न्यू बोल्या जी पाछे कोई बेबाज्या। या हालात इस किसान की, या हालात इस मजदूर की। 500 रुपये प्रोफेसर के छोटे भाई। और आदरणीय प्रोफेसर के छोटे भाई हमारे बहुत ही सम्मानित, तामे बताए दे रहे हैं, रविंद्र कुंडू डीएसपी साहब, संजय कुंडू भाई, 500-500 रुपए से मान सम्मान करते हैं। आप लोग ताड़ी बजाकर उनको मान सम्मान दें। कितनी? 70-65 गाड़ी जिस भाई सजन की हो भाई, हटाइयो भाई, जाम लागण की स्थिति बनेगी। 70-65। तो चढ़ गया बूढ़ा के महीने, रात नै कड़ै गया जियाणे, आगे गया तो जियाणे के भी बैंक आले आए पाए। वारी सवेरी आवे, चार पांच भैंसां की धार काढ़े, फेर उल्टा ही चढ़ ले। बस में बैठ्या चौधरी नै देख लिया, अड्डे पे बस स्टैंड पे उतरया, आइए चौधरी, आइए चौधरी, आइए चौधरी। धनुआ नै छाती लाल बणा ली, रगड़ रगड़ के, रगड़ रगड़ के। सुणा भी चौधरी, मौज हो रही है चौधरी। नाज पात की दे बात चौधरी, नाज पात की तो तू जाणै अपणा जमींदारां हक, 10 दिन आला, 10 दिन सूखा, किमे कोटे में मिल जाए है। किमे छेतर छोरी ब्याह राखी थी, दो बोरी बाजरे की ओड़ै तै आएगी थी। और सुणा भी चौधरी, मौज हो रही। दूध दाध की दे बात चौधरी, दूध की तो तू जाणे है अपणा, इसा ए काम सै। एक गौशाला में तो गौ माता ल्याए थे, उसने भी डेढ़ एक महीना दिया। और सुणा भी चौधरी, मौज हो रही है, बाळकां नै दाणे नहीं, पीण नै डोका नहीं, पाछे बैंक आळे लाग रे, मौज क्यां की हो रही, म्हारे या ही नहीं समझ में। कोई नहीं हो रही दादा अपणे गेल्या या बात। अर कर भी सरकार नै राखी है, सरकार नै कर राखी है, सरकार तै किसे की हो, सरकार जिसकी आई उसे ने किसान को और मजदूर को मारने का, लूटने का काम किया। सरकार बंसीलाल की देखी, सरकार देवीलाल की देखी, सरकार हुड्डे की देखी, सरकार भजनलाल की देखी, सरकार मनोहर लाल खट्टर की देखी, सरकार बीजेपी की कह ले, नायब सैनी की देखण लाग री। हमने तो कुछ नहीं मिल्या भाई। जिसकी जय बोली, जिसके नारे लाए, जिसके झंडे ठाए, जिसतै वोट दिए, जिसतै लाडू बर्फी खुआई, जिसकै खातर टेंट लाए। ए नेते, आज आ जाओ जी इलेक्शन, इब तो कोई इलेक्शन का बात नहीं, आज इलेक्शन आ जाओ, डोके नहीं काढण देंदे किसे नै गाळां में। हेलो, हेलो, भाइयो, शाम के 5 बजे सगाई करोगे बाळकां की 5 बजे। धोळी धोळी गाड्डी पावेंगी, काळे काळे शीशे, जणू भीतरे दारू काढे। गाम तै बाहर गाड्डी, देखे को रेता लाग जा, माटी लाग जा, रोड़ी लाग जा। धोळी धोळी गाड्डी, काळे काळे शीशे, सारा कुणबा भीतर बैठ्या। 10-15 मंत्री का आगे आगे, 10-15 पाछै पाछै, जणू छोरी नै गाड्डी में छोड़ के आए। बाळक पाओ, नौजवान पाओ, बूढ़ा पाओ, बुढ़िया पाओ, गाळां में बड़ेंगे, "नमस्ते जी, नमस्ते जी, नमस्ते जी।" तेरा दिल डिग रहा है। फेर भी बूढ़ा न्यू कहेगा, "ना भाई, वोट तेरे दूंगा छोरे।" खुद बेईमान, "ना ताऊ मेरे सिर पर टेक दे, मैं तेरे बाल उड़े।" बाल्ट लावे जे फारा आवे, बाल्ट लावे जे इन गरीब किसान मजदूर का इनकी खून चूस लिया, इनकी पैंट लिकड़े। फिर दिल्ली तै, चंडीगढ़ तै इसा भाषण ल्यावेंगे तैयार करके, थ्याई पे खड़े होके एक बार सारा गाम की राजी खुशी पूछ लेंगे। सुनाओ, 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 गाम का क्या हाल चाल है? गाम में तो रेड़ आ रही है, तू बता क्यूकर आया? फिर लागेंगे भाषण देण। बहन और भाइयों, 36 जाति के लोगों, किसान भाइयों, मजदूर भाइयों, इस देश की शक्ति नीचे गिर चुकी है और इस देश की शक्ति को ऊपर उठाना हमारा ही काम है। अपनी पैंट सहम से हमने बेवकूफ बनाए थे, मामे ताड़ी बजाओ हक। आपां नै माणस देख के वोट दे दो, माणस देख के वोट दे दो, जो थारे बीच में आणिया हो, दुख का हो, थारे सुख का हो, थारी बात सुणनिया हो। के कर ले भाई ब्याणा का? एक दिन आया था जी, 12 झूठ गिण्या दी, अर मुंह पे गिण्या दी, अर साची गिण्या दी, वो झूठे को नहीं सुणी गई। फिर तेरहवीं बोल गया, तेरहवीं इसी बोल दी, वो होणे आली कोई नहीं। तेरहवीं झूठ नै, जिते म्हारा फैसला जदे होणा था जी, वा तेरहवीं झूठ नै इसी गांठ मार गया, वा खुले कोई नहीं रही। अर तड़कै, तड़कै है जी म्हारी फेरे आली रात, मामे जागांगे, मामे जागांगे, ठूस लाग सकै म्हारे ब्याह में। चलो, लंबा हो जाएगा, मंत्री जी नै और भी भाई कहीं जाणा होगा। कैसे? Are you मंत्री जी मेरे ते भी रूस रहा है, जो मेरा पछेता है ब्याह होया था, इसका भी होया तो पछेता ही था। तेरी रूस रहा, इब मन्नै प्रोग्राम में बुलांदा कोनी यू। चलो, अब मेरा को, हाँ, 1995 में लिया था, साथे में मेरा होया था। और तो जी थोड़ी मंत्री जी आशीर्वाद ना, सारे काम मांगे छह छह दौरे कर गया तू। जो ही बुलावेगा, जो ही मैं भूखा मर लूंगा। पहला बुला ले, और पंचग्रामी में 700 छोरी दे राखी, वोटड़े दिवाई दियो, नहीं भाषण ठा ल्यावांगे ओड़े तो। हाँ। 700 से फिर पांच गाम बड़े हुए हैं, 14-15 गाम म्हारे हैं और 700 छोरी कोनी होंगी म्हारी। और एक नाम तो उस गाम का मैं लेंदा नहीं, और छोरे देखण आले भी गए। बोल्या, "जी, कौन सा गाम रहो?" "फलाणा गाम।" "क्यूकर आए थे?" बोल्या, "जी, छोरे देखण आए हां।" सारे बूढ़्यां नै सुरेश ताण छोड़ दिए। नै बोले, "इस गाम में कोनी छोरे, अक और?" बोले, "और देखो कड़ियां जाके।" "आ के बात?" बोले, "ना, हमने भी मालियां खातर बाहर टोह के आणे पड़े।" काय का? अरे 24 घंटे तन्नै खेत कमाया। 24 घंटे तन्नै खेत कमाया। रेस्ट करया ना रे धंधे में, आंधी ओले झाड़ गए कदे, फसल बिकी भा मंदे में। ए कदे सगाई रे, कदे भात तेरे, कदे ब्याह और न्योंदे में। बैंक सोसाइटी तन्नै फिरे भजाए, कर्ज बकाया रंदे में। बैंक सोसाइटी किमे जावे उगाही रे चंदे में, किमे खा गया ब्लैक ब्याज तन्नै, आंधी पीसे खा जा कुत्ते, कोई बचत ना आज तन्नै। या धक्का पेल हो री। स्पेशल करने का। ले भाई, माफी चाहूंगा, आप भी काफी देर से बैठे हो जी, आपकी पूरी टीम बैठी है, पूरे कार्यकर्ता साथी बैठे, आपने भी कोई और भी कहीं प्रोग्राम होगा। मैं आदरणीय मास्टर प्रताप जी बड़छप्पर गांव से, जिन भाइयों ने भाई मेरा मान सम्मान किया है, अपने साथी का, अपने भाई का, अपने बेटे का, सभी मेरी माताओं का, सभी मेरे भाइयों का, सभी आदरणीय छत्रपाल जी पूर्व मंत्री के साथ में जो भी आए उनने मान सम्मान किया है, सभी का मैं हाथ जोड़कर धन्यवाद करता हूं। कोई मजाक मजाक में कई चीज, कई बात जी हंसी हंसाण के लिए हो है, तो उस चीज की मैं सारा समाज में माफी चाहूंगा। और हमारे भाई अनूप जी आगे की कार्रवाई। धन्यवाद।